अउ रामपाल, तोर टुरा के रही जाए। वो कइसे? ओकर शादी करे लागी। वो का? त ओकर बात सुना। हाँ। वो तो टुरा हे ना। हाँ। हाँ, त मोर बात सुन। साला 12 बजत हे त मोर खवा बोले डहकत होले। ये का बात हे? ना का शोभा देथे का? हाँ, हाँ। 12 बजे रात को समझा देबे तोर टुरा ला, नहीं तो ठीक नहीं होही। हाँ, हाँ। आइंदा से समझाई देबे। तोरो बेटी बहुत जवान हो गई, कुछ राह बता दे सारा ला। अरे टुरा! का होगे गा, पिंचर पिंचर कुकुर से किकियात हस? सारा कुकुर बना दे। का होगे गा, झाट पिंचर पिंचर मारत हवस, सोझे सोझे ना। चल, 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 तू बैठ। बता दो तोला। बैठ ना जरा। तो बेटा सुन, अब पारी आगे। तोर किडनी खराब होगे? ते बताए नहीं गा। मैं कैसे रही चल बे। अच्छा, त खेत खार ला मोर नाम करत हस। धन्यवाद गा, धन्यवाद। ओतना भी बुरा दिन नहीं आए बेटा। तो वही ला पहले ही कहना गा, हमर दाई तोला फेर मारत हवे, हवा हो जा। चल बे, आते चलते लगता सहुआ। तब बेटा, ध्यान से सुन। देख बेटा, मैं तोर बताना चाहता कि कैसे बता, मैं तो समझ आ। बता ना गा, तोरेच बेटा। बेटा, कभू कोको कोला हलाएस? हाँ पापा, हाल जाथे कभू कभू। हाँ, ओमा से कुछ बाहर निकलथे? पूरा पूरा मालेच बाहर निकल जाथे। हाँ, समझा, समझा, लाइन मार दिया। तो उसने तोरो साथ कुछ बाहर निकलथे? हाँ, होथे ना पापा, जब मैं बिनहा बिनहा उठथा ना, हाँ। त मोर ह ना खड़ा हो जाथे। काय खड़ा होथे? अरमान गा, महू सपना देखथा कि महू काश बड़े रीलर बनथे, महू टिकटॉक म रील बनात रथे। चुप, चुप, जब शादी होथे, फिर ओकर बाद का होथे? जब बिहा होथे ना त पापा, तब बरतिया मन डीजे नाचते नाचते गिदिड़, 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 धिगड़, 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 धिगड़। फिर ओकर बाद का होथे? फिर ओकर बाद बरतिया मन भात खाथे। भाई, कैसे समझाओ, जोजो बुला रहा रे। भात खाए के बाद, बरतिया मन जाए के बाद, डौकी लेगे के बाद, फिर का होथे? असने का नगीर बताहा का रही? टूरी है ना, बिहा होए के बाद जाथे, त ओ दुख लागथे, रोथे, चिल्लाथे। नहीं माथे, नहीं माथे। फिर काबर रोथे, काबर चिल्लाथे? कैसे आदमी अस गा, अब कोई टूरी हा बड़ दिन में अपन घर ला छोड़ के गे हे, त रोही नहीं, चिल्लाही नहीं, अपन देता त क्या दिया नहीं का होला? वो हमें का अपन घर के हिस्सा। का चोदा बुरा कैसे समझावा एला रे? शादी के बाद डौकी डौका हनीमून में जाथे, फिर का होथे? हनीमून में तो एक ठा चीज होथे गा, बार बार होथे, हाँ, हाँ। लगातार होथे, लाइट बजा। दिल खोल के होथे। का होथे? खर्चा। खर्चा तो होथे गा, जगह जगह करा। अरे, चुप रह, चुप रह, पूरा। अबे चूतिया डरा सुन, जो मैं तो समझाना चाहता ना, वो खुद मोर समझ में नहीं आता, मैं तो कैसे समझावा? तोरे तो टुरा गा, समझा ना। चोखा का कैसे कि मोर टुरा एकदम सीधवा है, ओकर कहूँ जा खड़ा नहीं होय, मतलब कहूँ लंथन में खड़ा नहीं होय। हाँ गा, तैं काय कहना चाहत हस गा? मोला कुछू समझ नहीं आते गा। मोला उड़िया भाषा नहीं समझ आएगा, छत्तीसगढ़ी में बता ना गा, मैं कुछू तो नहीं समझे गा। अबे चूतिया गांडू। नहीं तो जा छोटा भी नहीं जा। ज्यादा इतना समझाना बेकार है बेटा, जा। हमर दादा समझाथे, मोर टुरा अबगा शरीफ हे, कुछू नहीं जाने। ओ का जाने, वो दिन के गे रहे खावा कूद के, झाड़ के आए हवा। ओए, साफ साफ कह डारथिस, बिहा कर दहा टुरा तोर, त मैं ना थोनी कथे गा। जा तोर बर बिहा कर। त हेलो गाइस, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन ला अगर हमन के वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर कर दहा अउ सब्सक्राइब जरूर कर दहा, काबर कि बहुत मेहनत करथन भाई मन। त जय हिंद, जय छत्तीसगढ़।